टिकावन मा? अरे 10 रुपया के टिकावन टिके त 5 रुपया चिल्हर मंगबे। अच्छा, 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 हाँ? वो तो तुमन ओतके सहराव कि 5 रुपया तुमन दे दी, समझ गए? वाह, बराती हे दादा, इमन तो पूरा बरदी गे रहिसे खाए पिए बर। बरदी, तुमन कइसे आ, एकदम बोकरा काटे हवय रे, चलो, खाबो। अच्छा, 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 पूरा मइके मइके आ गे हे, हकन हकन के तेकर सेती, हाँ, जानत हन, तरिया पार में सबूत रहिसे सुबह कनी। चल ना जल्दी रे, भूख लागत हे एकदम, खाए नइ हे तइसे रेंगत हवत। खाए नइ हे तइसे रेंगत हे, कहाँ खाए होता? हाँ, खाए तो अब देख, खेत खार गे हे त नवा नवा कपड़ा पहिर के गे हे, साड़ी मन ला। तो का होगे पहिने होता? का होगे करत हवत? अइसने पहिर के जाथे तो। बने पहिन के जात होता। राम प्यारी देखस कतका टिप टाप रहिथे। भारी मैं ओकर ले कम दिखूं का देरानी, सॉरी, मोर देरानी मैं ओकर जेठानी, तोर चक्कर माने ताने निकलत हे। मोर चक्कर में सेखी मारत हस, गोबर कचरा करहूं तब बोला अइसने पहिन के करहूं। अरे अइसने तो बेचा जा हम यहाँ। बेचा जा। बेचा जा करत भारी भगवान से होला, रंग रंग के पहिना सकत हे, त मोला नहीं पहिना सकत हस। अरे भगवान, चल कचका के ही कचका खा नहीं तो। दिमाग ला चाट के रख ताय चाट। कचर कचर दिमाग। ताय ना कचरा, दिमाग खराब मत कर। दिमाग खराब मत कर, भूख लगत, कतना टाइम होगे, कहा तो समझ नहीं आते। चुपचाप बैठ जा। चुपचाप रह ना, एक तो खाए नहीं, तइसे अल्लाह घर नहीं, तइसे मांग नौकर करा। इधर ही करत हे, दे पानी वानी दे। अभी तक मेहमान नहीं आते, मोर काबर लेके आए? लेके आए, भूख लगत, कतका टाइम होगे, समझ नहीं आते। नहीं आते, मोला समझ नहीं आते, ओला काबर पटका दे? मोला ले, उहाँ ले, उहाँ धर के लाइस, मोला अभी भी उहाँ एको झन नहीं दिखत दे घर में। अरे, तब तो बढ़िया बात है, खेते में हेगा, हमन तो पहली आ गए हैं। खेत में बुता नहीं करा, समझ गए, राम प्यारी, घूमत होई, मैं जान रहे पूरा। जब देख भगवान मोरे किस्मत पूरे तोरे संग डौका पाए हो, जबरन जबरन के काम करवा दे। बट घर में लेके आ। तो मुंह ला तो एकन बंद करे कर, चपर चपर बोलत रही। बोल। बोल कर, चुपचाप रही, जा भात दे, पानी मैं नहीं दो, समझ गए? नहीं दे, जा। दे, दे। हाँ, अच्छा। साड़ी भारी, तोर बर साड़ी अभी कैसे भारी झगड़ा कर राम प्यारी से। मार कर, आज तक भगवान नहीं देखे, राम प्यारी मारा समझ गए, मोला मारा देता जब देखा अरे तो मैं ओला काला देखूं, बहू लागे, मारा देखा, देखा तो मुझे। प्यारी मारा था बस। साड़ी। सबके साड़ी चुना के गाँव में राम प्यारी देखा नया नया डिजाइन के पहनते हैं। हाँ, तो अभी ना, अभी मैं लेबे नहीं कर। अभी अहिला घसीट खरीद खार के काम के। वो चीज थोड़ी रोज पहनू, वो अलग अलग पहनते, मैं ओकर ना बराबर के टक्कर में ना, एक कनी केती ना, एक कनी कोती, समझ अरे, तो अभी पैसा नहीं है ना गा। काबर नहीं, धान ला दे दे एक बोरी। एक बोरी में हो जी तोर एक महीना में। एक महीना में ऐसे बोलते हैं। हाँ, रुक, मंडी के धान ला बेचान दे। हाँ, तब लूँ। कब बेचाही? हाँ, बेचाही अभी, बेचाही मतलब बेचाही कहा था ना। जा, पानी वानी नान बे, भात वात दे। अभी तक ले नइ आए वो फगवा ला, अतना बेर के भेजे समोसा बर, कतका टाइम आही भगवान जाने, अब ले नइ दिखत दई, कहाँ ज गे हवन ते। ओतका टाइम अभी आथस ते, का मंगा रहे तोर करा? कहाँ जाथस ते लाए बर, का चीज मंगा रहे, कहाँ समोसा हा? मिलबे नइ करी तोर समोसा हा। मिलबे नइ करी, ते कहाँ गे, जान गाँव चल दे रहे लाए बर? जान गाँव नहीं, पूरा गाँव भला देखत रहे हो, कोनो दुकान मिलतीच कि के नहीं मिलिस समोसा। नहीं मिलत, आ नहीं सकत रहे। मन के आथस 1 घंटा मा, बने उही डाहन खा, काबो का देन, तेनो नहीं खान दे हस। लाना रे। आगे फगवा। हाँ। चल, आ बैठ, खाना खा, बैठ। हाँ। ना। ला ना रे, खाना भूख लगत रे। लालो ह बंद हो गया, बेरा देखे नहीं तो चला। हाँ ना रे। पानी भर भर के मैं दिखूंगा तो राखी माँ। अभी तो घर में रहे, कितना टाइम पानी भर गए, माँ का जाना। कितना टाइम पानी भर गए, एक झन अउ घर में तो नहीं बोल सकत, भात दे बस। एक झन अउ, एक झन अउ, कोन लगा था, एक झन अउ? तोला का थोरे तोला। मोला का कर सकते हैं? तो भात हर के नहीं दे सकते, और बैठे अब कहाँ नहीं दे सकत? बात तो मैं पानी भरे बर गए, तो मत दिन तो कहल नहीं लगती, मैं दे देते हूँ। हाँ, तो मैं उठा के बुता का तो कहूँ कहल नहीं लगती। वाह, वाह, का लग रहा है? जब मैं तो करके गए हूँ, मार खेत को त्यो लिहा, कतेक बेर ले बता ना, आज ले। कब तक मैं कब क्या हूँ जी, कब क्या हूँ, बता नहीं, खाली आगे क्या तेरे तो हूँ, कुछ नहीं बोला। का बोल, हाँ, एक कन किसे ती झगड़ा होता तुमन का, का? का एक कनी के घर मुँह बहुत चलथे। हाँ, तोरो मुँह बहुत चलथे, महू आ तक के घर के बुता ल करत था। काय बुता करत ले बता तो। कैसे? झाड़ू ला, झाड़ू ला तो मैं लगा रहे हो। लीपे घलक मैं हूँ, खाना और मैं रांधे हूँ, पानी और मैं गिरता था, काला कर। अच्छा, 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 सब बुता ल करे है, अच्छा नहीं? तो कौन करे? कैसे करे? गोबर कचरा मैं नहीं करे हो, का बता तो। का होते कनी फुसका गोबर कचरा करे में हाँ, बता तो करे हो ना, घर के कपड़ा लत्ता निकाले हो, सब ला घर ही करे हो। वाह, वाह, काज के मैं सुखो दे तो ले हेर दिते ने खरबा बूता हो गए, माँ। हाँ, तो कैसे बूता नहीं ले बता? कोई बूता नहीं होय। कोई बूता नहीं होय का? तोर चक्कर में, तोर चक्कर में पानी वाला बंद हो गया, पीबे, काला पीबे ते। हाँ, तो देख रे ना, लाए पर लातेस नहीं। कहते हाँ, मोर चक्कर, मोर चक्कर मोर दादा के नाल हरा ना, तेन चलाई ये दे, आही मोर पूनम बेटी रे, तो चलाहूँ ऐसे की के। हाँ, तो बने रह, जाथा तो पानी भर जाता है, औ। जाथा तो पानी भर, ते ही तो हिच गई ना, चल रे, दीदी ह करा थे पानी ले रोज रोज लाना, तो मैं लान दो कह के नहीं है। ओ सेकंड घर में। अरे अच्छा करबो जा, हमर डउका रहा त करे हन जा। काबर नहीं करबो मेकअप ला? चल दी। हाँ, मैं जात हूँ सेठनीन, ओसने करथा मटमटी नहीं तो। अउ तहाँ मटमटी, मोला मटमटी कर। हाँ, हाँ, हम अपन डउका ला त तेला लगाथन, क्रीम पाउडर सब ला लगाथन जा। नहीं तो, हाँ, अपन बर हन मटमटी जा। बस, बस, मुबाड़ी ना अतने चे, अतने चे, तभे मैं घर मुड़ी लगाऊँ जाने जी। अउ तैं मुच मुच ला कहिथस, चल दे हस कती मेर। अच्छा, मैं मुबाड़ी त गाँव हस का तैं मोले बता तो। ए बता, मैं बड़े हूँ कि तैं? त तैं बड़े त कैसे? मार मुंहजोरी करत रही, कुछ भी बोलो, टाय ले आके कूदही। काबर टाय नहीं करूँ, बता तो, तैं नहीं करे टाय टाय। अउ दी गोबर कचरा आज के करे भी नहीं है, समझ के चल जा, गोबर कचरा कर। काबर कर, तैं पहले खेत ले आ जाता, तैं का ना, मैं का एक मिनट, तोर बांटा के हरे कि नो है? तोर बुता मतलब तैं करबे वाला, मैं नहीं करंव। काबर करंव, मैं नहीं करंव गोबर कचरा। वाह, वाह, तोर हाथ अखिया के मार, कोमल, कोमल हाथ। हाँ। जात हन तोर समोसा लाने बर। का बताऊं, वाह, वाह, इतने मंगा मंगा के मुसुर मुसुर तक खाता है, जान तब जाके ना भात साग कुछ बना के पेट है तो कुरिया में भर देते तो रोज रोज जान के रोज फगवा। त काबर नहीं खाबो रे, हमर डउका त खात हन। तो डउका ला त खात हन। भात साग ला खाबो, त उला खा खा के रह कर। रांधे बर जांगर नहीं चले, हाँ, बोर्ड रही ता, अब रहा जहाँ रांधबे त कतका टिक फेर एला भूख लाग जी, फेर वाह, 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 एक दिन का रांध दे त बड़ी होशियारी मारत है, हाँ ना? हाँ, सारी दिन तो जना मना तई रांध रांध के देवत है। हाँ, त जब ले आता त तई रांधा त तै रांधा। हाँ, मोला झुलना में झुलात हस, गोड़ हाथ में रोज चपकत हस। होशियारी मारत हस तेन ह। बस, बस भाई, तो मुंह नहीं लगा। हाँ, त कहूँ चल जा, तोरो मुंह नहीं लगा, महूँ हा। ए दे, देखत हस, खरहारे हंव कहा थे, कतेक मार खरहा डरे, ओती कतेक सेखी मार दिस, मैं खरहारे हंव, मैं ऐसे करे, वैसे करे कहिके, ये मेरा भी काहीच नहीं होय, गोबर कचरा गाय घला के जगन। ए मेर बाल्टी रखा के रखाए छे बा, खेत ले आओ का, एला करे हंव, ओला करे हंव, इसे के का से बाल्टी रखा के रखे, तिरिया भी नहीं सको, कर जांगर भी नहीं, अच्छा काम चोटी नहीं, मैं का बताऊं, खर देखे ले, ऐसे करथंव, वैसे करथंव कि कतका भी मोर लड़िस हे बा, अउ एती काहीच नहीं होय घर के। वो लगत हवय, फगवा ह तको कति चल दिस ते। इकर गाँव का तक तो बंद हो गए, ऐसे लगत हवय। अरे, फेर का हे? दे न रे, भूख लगत रे, तुम्हर गाँव का चल, मऊ जोर से। अतका बेर काबर गेस तैं? तो तुम्हर झगड़ा होत रहे तो का? झगड़ा होत रहे, मैं देखे नहीं, तो मुखारी छटका मुचा दे। तुम्हर झगड़ा चक्कर में कत्ता जोर से भूख लगत तेन ल मैं जानहूँ। जोर से भूख लगत करत हे, सेखनी मटमटी। एक कनी कुछ कह दे, फट ले आके चाव, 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 चाव बोली ना। ता बड़े तेरो भुला जी हो, एकदम टांग टांग गोठियात रही। अब हो गया, अब चल अब। चल। मार मिर्च दिखा, एक कनी मांग दे दे, बाहर से कि त काय हो गई? अब दिमाग ल मत खराब कर। काय खराब कर था, खा। ला, खा। ले धर ना, लाना तो हाँ पानी में। हाँ? ओता बेर घला कह रहा हूँ, अउ कहा था, का कहिथे, साड़ी ले देता, साड़ी। अरे, तोला बताए हँव, तभी कचर, कचर, कचर चालू कर दे। बताए तो हँव बे, कि धान बेचाही त लेहूँ कहिके। कब बेचाही? बेचाही गा, जब पारी आही, तब बेचाही। कब पारी आही? आही, आही। आजे आही, काले आही, नहीं तो आही। आज आही, काल आही, कब आही? ऐसे, ऐसे कहत कतका दिन हो गए, एक हफ्ता तो निकल गए। एक हफ्ता निकल गए, नहीं। नहीं माना था ड्रामा, समझ गई। बेचाही कल परसों बेचा जी तब ना। परसों? अगर परसों तक नहीं लेके आता तो कतका जान खाऊं ते खुद जान। मैं खरीद के ना ले हैं, हैं? जान खाऊं करत हवस। मैं दहेज लेके आऊं, नहीं लेके आऊं, मतलब तो मैं तोला खरीदूं, समझ गए? अबे, कतना कन दहेज रहिस रे? नहीं रहिसे, टीवी नहीं रहिसे। ओ छोटे वाले डब्बा। कूलर नहीं रहिसे। वो भी छोटे डब्बा। कतको रहा है, रहिस कि नहीं रहिसे? हाँ, तो नान नान रहिस, जतनी जन जन। कतको रहा, दू ठन थरिया रहिस कि नहीं रहिसे? हाँ, प्लास्टिक गिलास के। आय रहिस कि नहीं रहिसे? वो भी प्लास्टिक के। हाँ, खटिया भी आय रहिसे। हाँ, ओए, ए साला खटिया, ले जाओ ला, फेंक दहा, समझ गई, खटिया आय रहिस करत है। चल, फेंक दहा करत है। ले क्या हम अपन मइके ला तो जान ले। हाँ, तो वो भी तो टूटहा रहिस हवय। भारी बोलत हवस, देख ना, ओकर पार्टी उठी सब टूट गे। ओमा हमर कोई गलती नहीं, नान चल पिकअप ले भेजे, नान चल। ओमा ओ सामान ला भारी ऊपर भरा दे, भारी ऊपर भरा दे, त नहीं टूटी। वाह, खुद नहीं, एक नंबर नाने वाला खुद स्कूटर में। स्कूटर में ना? हाँ। तई चलावत लाने रहे? नहीं, नानी सब भाई मन ह। नानी सब भाई मन ह, मैं तो जानते नहीं, मोर अम्मा मन मोला एक एक ठो खबर दे देथे, समझ गे, पिकअप में लाने। चुगलई में तोर दाई ह तभे हरे। चुगला, समझ गे, तोर खानदान चुगला, मोर दाई बीच में मत ला। हाँ, हमेशा फोन में हेलो दाई, हेलो दाई, 24 घंटा लगे रहिथे। अब आ जाओ भैया, अब आ जाओ भैया। ओ चार दिन नहीं गे पाथे, फेर आके बैठ जाथे। हाँ, टिकावन में, आले 10 रुपए के टिकावन टिकट, 5 रुपए चिल्हर मांगे। अच्छा, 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 हाँ? वो तो तुमन ओतके सराव कि 5 रुपए तुमन दे दी, समझ गए? वाह, बराती है ना दाई, मन तो पूरा बर्दी के रहिसे खाए पिए बर। बोल दिया। तुमन कइसे आ, एकदम बोकरा काटे हवय रे, चलो, खाबो। अच्छा, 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 पूरा मइके मइके आ गे। हकन, हकन के तेकर सेती, हाँ, जानत हन, तरिया पार में सबूत रहिस हे सुबह कनी, दौड़े रहिस हे चौथे वाले मन ह तेन ला। अब तुमन हा? त, कहा अरे, वो तो हमर मन के तो नाम टिपाए हो, समझ गे, सब चीज के तुमन कुदरत दांत ला निपोरत हस, मार हाँसत हवस हमर मइके मन के लोसनी मन के करना, हाँ ना। भाई बोलत हस, अउ जा खाना लाबे मेर कचर कचर करत हस। लगथे कि मैं अब तो अभी भी भात देहूँ। हाँ, तो सपना उधेड़ के खा। हाँ, जा, जा। साले साड़ी नहीं ले तोर। का कहे? साड़ी। साड़ी का सीधा म लेबे, टेड़गा म लेबे, लेके लान, समझ गे, मैं खुद धान ले बेचवा दूँ। ले भाई के नान, नान गा, भूख लगत गा, लहा, लहा। कल जो नान ला। दोबारा कहिबे मोर घर वाले मन ला वइसने। हाँ, नहीं कहा, ला ना गा, दोबारा कचर। एक मिनट, बहिनी फोन लगा के पूछे अवइया हे। इहू टूरी ह आवय नहीं, एक घाव म कभू। हेलो। हेलो। हाँ बहिनी, आज अवइया हे, आवत हस ना? हाँ, आवत हँव, बस चढ़ गे हँव। त कतेक बेर कर देस यार, तैं बिहनिया कन के बस म नहीं चढ़ते, वो सांझ हो गे हे। ले ना आत हँव, रास्ता म हँव दीदी। हाँ, हाँ, ले आबे, हाँ? हाँ। आज स्टेशन में, तब बताबे मोला फोन करके, भेजहूँ तोर जीजा ला। हाँ, हाँ। हाँ, हाँ। मजा हे मोर बहिनी आहे त। कै बजे के निकले रहे हवा तैं? निकले रहे जीजा, तनी टाइम करत या आए बा। अरे, तोर दीदी कचकची हे पगली। त ओकरे सेती हरे। ओ दे बइठे हे। दीदी। बहिनी मोर आ गेस या? हाँ। ये कत्ता टीमा से। अरे पाँव ला छोड़ ना गला में। कत्ता। बने बने लानिस ना? हाँ। कतका दिन म आए हस, एकदम बदल गेस गा। वाह, तोला कहे रहेंव ना बस स्टेशन पहुंच के फोन लगाबे कहिके। मैं पहुंच गे रहेंव। ई तो लेट करिस का? कहे रहेंव ना मत लेट कर। अरे यार, एकर तो मोर गोठ नहीं सुहाय, वो गाँव एकदम कतको कुछ काम नहीं ना करबे नहीं करे टाइम में गाँव। अरे तुम्हारा राम में लाभ गा। दीदी ना। आय तोरे दीदी ताय। I miss you दीदी, अब्बड़ दिन मिले। चल रे, कैसे, कैसे, ये तो भात और चल, चल, चल। अब बता बहिनी, अम्मा बाबू मन बढ़िया हे ना? हाँ, बढ़िया। हाँ। बढ़िया हे दीदी। मैं काला बढ़िया रहूं बहिनी, एक झन आहे चंडी माता हमर घर मा, ओ ददा दिन भर मोर ना का बताऊं बहिनी। ओ देरानी नो हे बहिनी, रानी हे, महारानी हे कहूं के, ओकर हाथ हे ना, एक कनी कुछ बुता कर दी खिया दी दो, एक कनी दे मेरा दो मेर कर दी, ओतके मत ना टाय टाय करती ना। का बताबे बहिनी, पूरा दिन मतलब काय करबे बता, अइसने घर में ता, तोर घर बढ़िया हे, तोर घर वाला बढ़िया हे ना? हाँ। हाँ यार। हाँ। रात आथे, एकदम चिल्लाथे हो, एकदम हो का? मतलब पीथे? तोरो मिक्सर ढकला छो, अच्छा नहीं हे भाई ये। वही छात के बहिनी सब एक घर में रहा, हमारे घर के ओतका पिए नहीं, बस मैं साड़ी लेबे कोचरा ही बना करथे, अतका हे। ले, आए कर बने। ले, अरे मोर देवर हाथ है गौ। ओकर बराबर साड़ी उड़ी लेथे, ओकर एक ठन ध्यान रहिथे। बस अतके हरे ना, हमर मन के बीच के लड़ाई, मोर नहीं जाना बहिनी, ओकर गोठे नहीं सुहाय गा, वो भगवान जाने काय दुश्मनी से लागथे, मोला अगले जनम में पक्का होना कट्टर दुश्मन रही सही मोर। आ छोड़ ओकर बात ले, वो हमन अपन गोठ ला गोठियाबोन। अउ बता कुछु कहीं ते। तुम तो राधा सुधरे, मैं जानते रहो तबे ना चुपचाप मुकुरिया में लुकाव के रखे हूँ, जाबे ना पठेरा में रे। हल्ला गुल्ला मत कर, मैं जानता हूँ चंडी माता ला मोर बर एकदम तहन ना सुनाही तोरे बात ला ले लेके। अउ टुरी आदत ला छोड़, दांत हरच गे हे निमगा। दांत ला निपोरत हे, चल जा। अपन बहिनी ल बुलाए बर। अउ मैं ह कब के कहात हवं, बुला दे जी, बुला दे, एक कनिक अम्मा पापा ल देख लेतेंव, अइसे के कहात हवं, तभो ले नइ बुलावत हवय। ओहर मंजन देवत हवय, एला दी, ओला दी, खवाही पियाही, अउ भात रांधे बर। बड़, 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 ए वो, एतिया, एतिया। का होगे फेर तोला? बइठ, बइठ ना। का होगे ले बता। ते काबर बड़बड़ात रहे? त मैं अपन मुंह बड़बड़ात हंव, तोला का होवत ले बता। ढंग से सुनात नइ रिहिसे मैं बड़बड़ा। नहीं, मैं कुछ भी बड़बड़ांव, तोला का दिक्कत होथे, ए बता मोला। मोला कइसे दिक्कत नइ होही बता ना, मोर बारे में बड़बड़ाबे त मोला कइसे दिक्कत नइ होही? का बोले हंव, ले बता त। बोले नइ हस। का बोले हंव? सुने नइ होता तो तीर में बुला, हाँ। अच्छा, का बोले, तेला त बता पहिली। तैं का बोले, बता ना, तोर बहिनी ना मोर सामने बोले कि मैं जानत रहूं रे, नइ बोल। अरे, तो डरात हरे के पैक मारे। बोल ना, तो का बोल रहे, बोल। तोला बोले हंव का? अतने तो बोले हंव, तोर बहिनी ल बुलाए हस, अउ मंजन खात हस, इही सिखाथे तोर बहिनी ला। चुपचाप रही ना हो। काबर चुपचाप रही है? मोर बहिनी सुन रही ना, तोर ऊपर एकदम बाय हो जी, बता तो मंजन उंजन के नाम मत ले, चुपचाप मोला बस बता। अच्छा, अच्छा, एक पैक में तोर बहिनी ल मैं डरात, बुलाए मेरे तोर बहिनी ला। रोंगवती। का दीदी? एतिया। का? दादा, दादा, मत कह बहिनी, मोर बहिनी मत मंजन हीन कहाथे भाई। मोला? सेकनी, मटमटी, ओ ए दे, जुड़ा ना मंडल। हाँ, दादा, डोमी, पिरपिटी, सर्री चिल्ला गिन रही बहिनी, मंजन घासा तेनो गिन, अउ मंजन घासा तेनो गिन, कहू का। गऊ, गऊ। कइसे रे, आय? तुंहर घर आन त अइसने बताबे का? हमर डउका ह हमला देथे मंजन त घसथन, ओ नइ बतात त कइसे बताबे रे, आय? तें डउका हे तेन ह, मंजन घसथे, सरिता थरा चे हे भाई। हमला घसाथे तोला। हाँ, त अपन घर म घसे कर, हमर घर म कोई जरूरत नइ तोर घसे के। अउ तहूँ हमर घर म बुलाथन त मंजन मत दे कर। तैं चुप रह, समझे ना? हमर घर म आए त हमर घर म सीधा बैठे कर। दीदी लेग दे रे, तोला काहे रे, आय? हमर दीदी लेग दे के हमर घर म ना कोई जरूरत नइ तोर घसे के, समझ गे ना? अउ तहूँ दीदी समझा। घर ना, मोर दीदी के भी घर हे। हमर दीदी घर, हमर घर म नइ चल, मंजन आता हे ना, तोर दांत रखे त सही संभाल। मंजन घसे ला हच। कोन हे रे? जेन कल्लू के डौकी ल भड़काइस हवय? कइसे मोर डौकी ल भड़काए हच वो? हाँ, खाए पिए ल नइ देवत, कहीं नइ देवत वो, हाँ? एक मिनट, पहिली तो तैं खसक। कइसे बोलत हे मोर देरानी ल? बता तो, तोर ए, खुद तो तहाँ के नाक डाले मत फका तोर देरानी। का मोर देरानी छूट देखा। कल पहिली मैं सामने में खड़ा, मोर से निपट तब जाके मोर देरानी से मजा। हाँ? समझा देबे एला, नइ तो नाकेल के दहा एकर, जाते छेरा देबे। तब वो डौकी काल भड़का देता है, जाके वो। भड़काए हते हैं। देख ना, होशियारी मत मार, संभाल के खड़ा सिंह। कल्लू। कल्लू लो मत कही, तोर ले जादा गोरिया हूँ मैं। दे दो, ला दो, हाथ ला। आ तो, आ तो, आ तो। अब वो मैं तोर मुंह नइ लगा देता, चल हट, भगा। हट, हट, हट। हट, अरे, निकाल, निकाल। हाँ ना, कम समझो क्या? निकल, जा ना, जा, जा। जा, जान दे। हमन ला करी। हमन ला का कर सकिया? राम प्यारी। ई पूरन दीदी, तैं मोर बर लड़े क्या? तो कइसे नइ करना? मोर सिवा तोला कोई लड़े का, तोला अरे एक नइ बोल सके। हाँ, मोर सिवा तोला भी कोई कुछ नइ बोल सके। ता मैं तोला बोलूं, तैं मोला बोलबे। बहिनी कहिथे, उठ रे, मार दूं मैं तोला। चलो, का मंजन हाँ, दोबारा नइ बुलाऊं बहिनी, तैं मैं बहिनी, तेरा मैं थान बहिनी, चल ना यार। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो संगवारी हो, लड़ाई तो सबे घर में होथे, देरानी जेठानी की तो अनबन हमेशा लगेच रहिथे। तो जो भी रुक तो जाथे, हद तक आगे रहिथे। हाँ, तो जो भी रहिथे लड़ाई झगड़ा, तो ना जैसे कि लड़की के मइके वाला हो चाहे लड़का के मइके वाला, ओला तो कोई ला तीसरा नहीं बोलना चाहिए, आपस में सुलझा लेना चाहिए। जैसे कि हम कैसे राम प्यारी, काबर कि कोई तीसरा ला बताहू तो ऐसे नहीं कि बात ह सुलझ जी, बात ह अउ आगे बढ़ी मन तो, तो ऐसे आ, तो ऐसे आ, तो बिल्कुल तीसरा शख्स ला नहीं बताना चाहिए संगवारी हो। हमन ओला अपन शुभ चिंतक समझथन, लेकिन उमन सबसे ज्यादा भक्त चिंतक रहिथे, सब कोती बगरा देथे बात ला। कैसे राम प्यारी?